जालुछे मन बड़े प्रेमानिया जालुछे तुम्हें बुझ पारो ना। ये कौन है? आज्ञा तमे जलुथिल जे मुई लिवे आस्थिली। अबे हम एठी कौन जलुछि बे काई के हम ऊपर पानी पकेलु प्रेमनिया जलुथिल के जे कौन कहलु प्रेमनिया जलुथिल जे अरे एठी निया लागी होला मनरे लागी खाली मुई कोइली के तमे कहउछ ना। अरे बाबा मनरे लागी थिबा निया को कोन पानी रे लिभा जाय जे के हलाली मुई तो पेन झिटी जना हेले तू किए आ एठा को कहि गइस। ओहो भूल कली बोला हाँ बे निया लगा हो आर गोर थर मिलिवे अभी तक। अच्छा हां अरे सतर से पागल ना कोन म जे मुई पागल है कि बोया जे टिके 5 मिनट टाइम देबो कौन है कहो ना कौन है हेड तो एने दिसना टोरली खने हलुची हे बाटी कौन कहले टोरली हलुची ये पागल अरे कौन से तते 5 मिनट टिके मगर देख से खाली क्या अरे कौन देखिबो तू ये पता बिना हेलमेट ने टोरली किंदरू चके हेड खाली सीधा आछे खाली किंदरू चे। अबे कौन कह जाउ तू? अरे मैं तो आपके पीछे भी नहीं कोई बार जे अच्छा खाली से टोरली के देखबी बोल छी। अबे तू किए आ कौन पाई देखिबो तू पछते काहे के देखिबो? हां अरे म पछते के भी नाते हला जे हंता हंता झूलू जे कौन अंदा अंदा झूलू जे पद बाटी कांडा उडी। अरे सतर तू पागल है सालू मैं कांडा पागल है। अरे तू एठू गलु अरे जाउनु ओए हो मोर हेत तो ने सीता गडू नहीं कि जा आउ आसी हला ए प्रिया मन बड़े प्रेमानिया जालुछि तुम्हें बुझ पारो ना चांदनी प्रेम पारुछि मन बड़े प्रेमानिया जालुछि मन बड़े प्रेमानिया जालुछि तुम्हें जानी पारो ना चांदनी प्रेम पारुछि तुम्हें बुझ पारो ना चांदनी भल पाउछि। काहे के हमको हरियर करछु कहलो मैं कहता हूं के देखु चठी मैं कहता हूं के देखु चख मैं तो खोमा पकांदा पोटाली होती रे मैं। अरे सतरे हाय ते तुम केबे देखि नथिनी हेले तो किए हाय जे मैं के हलानी मैं जे ने हले के हलानी तौन पद पद गोटे गोटे अंत कर ये पागल कोठी असला हटा तुमके देखे नहीं हवार और मैं कोने होते जे हटा तुमके देखी हुची हो। तो एठी कौन काम अछि? अरे कौन काम अछि तू एठी आछू? मोर तो काम नहीं ना बोलनु तमर काम खाली चालू के बोलनु। हां बे हाय तू एठू गलो जेसीबी का हट्टा लागी थी बाजे से टोली न तमे लो दूचो। हां बे तू जा एठू सदर पागल न कोन जेते बेले से पले आछी और काहे के आछू? काम थिला बोली करा सुचानियल हे प्रभु भगवान नहीं सुने कर्मा महाप्रभु के आजकल के विसर्जन करवे ना
ହଏ ତମେ ତୁ ଯିବୁନି ଆରେ ତୁ ଯା ବାବା ଆମକୁ କାହିଁକି ହଇରାଣ କରୁଛୁ କହିଲୁ आज्ञा ମୋ महासान କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ରେ हाँ तमे टर्ली के घुमा हो मुई साइड न होते अबे ଆସିବୁନି କହିଲି ହେଲା ଏ ପ୍ରିୟା ଏ ମୋ ପଛପଟେ କ'ଣ କରୁଥିଲ ଜାଣିଛନ୍ତି ଜାଣିଛ ନା ପ୍ରିୟା ହଁ ପ୍ରଥମ ପ୍ରେମର ପାହାଚ ଚଢ଼ିଛି କହିଲି ଭରସା ଚିତାରେ ଭିଜୁଛି ପ୍ରଥମ ପ୍ରେମର ପାହାଚ ଚଢ଼ିଛି କହିଲି ଭରସା ଚିତାରେ ଭିଜୁଛି ଆଖି ଆଇନାରେ ଛବିରେ ମନ କାଗଜରେ କଲମରେ ଝାଇରେ ଦୟା ଲେଖୁଛି ପାରୁନ ଚାହୁଁଛି ମନ ବାଣେ ପ୍ରେମ ନିଆଁ ଜଳୁଛି आज्ञा महाप्रभु तमके जुआर करू जाने बुआ इका के भी तो देखो पाके पाके पुएल घर मने भी आची जदि तमे एंता निया जलेबो और ई लोग मने यार बसबे थाके ये पागल है थोड़ा साल चूल्हा के डाबी को सुई देबे जान अबे एठी कोठी निया लागिनी हैला काहे के बारंबार हमको हरियाण कुछ कहलो मुई हरे नहीं करे ना एक मिनट खाली कौन बे तमार से टर्ली के खन बैक कर दे ओके ठीक भल लगता कौन कहलु टर्ली के बैक कर आरी अनलोड कर देले कोने हता बोलती तमे तो जीवन नेठु तमे टर्ली के पद बैक कर दियो मुई देखि बियार बोले बियार किछि ए प्रिया अबे ए पेड़ वाला दादा प्रिय है के ए प्रिया प्रिय है के देखो ये तुम जानछि ताको ना साथी तुम सहित तुम ससुर आसिन बताइयो ना तुम राज्यर न तो ना से तो हमर राज्यर भी न हो हेले से नहीं जाने अरे बुआ से मुई देखले सुन जान भी है के जान चके तू एंता टेरे टूरे को नी देखाड़े बुआ डायरेक्ट आग बता ए रे आसो आधार कार्ड देखावा के बोलले टकर अबे देखिलु अरे देखुनो मोके देख बहुत बार नहीं चिन्हबो का मोके अरे तो सामनेठी आइछि देखुनो तमे तार संडिया लगुतिला हां बे प्रिया से এটা তোমার প্রিয়া है हां আর তুমি ঘর কুরিয়া हो ভিতরে স্বামী কন্যা চলুছ আর মুখ্যান জিতি আসছে तो तेटी पानी ढाली बाबे के कहिथिला আমার রাজ্য রাজকুমারী হেটা अच्छा হাই तम राज्यर হাই तम राज्य कोठा कि रे আমার রাজ্য জিনটা হেলে লেকে হেলানি আমার রাজা যেমা বুলবা কে আসছিলে পথ 50 উঠিলি যে তুই খালি নিয়া লগেই বুতা अबे तू एठु गलु नले तो ना पिट्टी पिट्टी एठु बाहर करबी जाउनु सामान्य मार के मी डरवा लोके अच्छा आई डोंट केयर ए केते पढ़छु बे हां केते पढ़छु टी पी पी कोन कहलु डी पी पी तोर दादी पुरसा दिना तो पाटनी पड़ी थिबे अच्छा सत्तरी एथे पाठ पढ़छु हां माड़ खाइबु मार खाइबु कांटा मैं इतिर प्रश्न उत्तर ती जान चुके कोन बे प्रश्न उत्तर डी पी पी सेतिर कोन होइछि हां फुल फॉर्म टा को दरकार नी थिले भी पढ़वा लोग प्रथम पास जाने तो एंता पाठ में पढ़ी छे ए प्रभु दादी पुरसा दिना भी नहीं पढ़ी थी सतरी तू गुटी ना गज मूर्खटा एठु गली तू जा अरे जाउनु ए प्रिया से कोन तम राज्यर से प्रा कहछि तम राज्यर बोली ना साथी ना से मिछ कहछि मिछ कहछि ना ना प्रिया तमे पिता ना ताको गुप्तचर हिसाब रे ताको पठै थिबे एठाकू अबे हां तू चिपुरा नाई मुई जीवी ना जी जा कहली परा हां अरे जाउनु हां जोचे ना सतरे ए प्रिया देखिलो ना से हमको हैरान कर देला कौन कहबार छी हाँ ए प्रिया जानिछ ना मु तुमको बहुत भला पाए प्रिया सतरे प्रिया
ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ଏ ପ୍ରିୟା ସତ କୁହ ତୁମେ ମୋତେ ପାଇ ଖୁସି ନା? এই সাথী ହଁ তুমি সত্যি মতো ভালো পাচ্ছ না? ହଁ ପ୍ରିୟା ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଜୀବନରେ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। দেখো সাথী তুমি মতে ভুলি যাবনি তো? ଆରେ ବାବା ତୁମକୁ ଭୁଲିଯିବି? ଆରେ ତୁମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଏ। ଭଲ ପାଏ ଯଦି ଭୁଲିଯିବି ତାହେଲେ ମୋ ଭଲ ପାଇବାର ମୂଲ୍ୟ କ'ଣ ରହିବ? ଏ ପ୍ରିୟା ସାଥୀ। ସତ କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚିବା ଥିବା ଯାଏ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିବି। ମୁଁ ବି ମଧ୍ୟ ସାଥୀ ମୋ ଜୀବନ ଥିବା ଯାଏ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଥିବି। ଆଚ୍ଛା ସତ କହୁଛ ନା? ସତ କହୁଛି ହେଲେ ପ୍ରିୟା ସାଥୀ। ଅନେକ ସମୟ ହେଇଗଲାଣି ମୋତେ ଯିବାକୁ ଅଛି। ହଁ ପ୍ରିୟା ସେ କାଦମ୍ବର ଅରଣ୍ୟକୁ ଯାଇ ଗୋଟିଏ ହରିଣ ନେଇକି ମୋ ରାଜ୍ୟକୁ ଯିବାକୁ ଅଛି। ତେଣୁକରି ପ୍ରିୟା ମୋତେ ଆଉ ତୁମେ ଏଠି ଅଟକାଇ ରଖନା, ମୋତେ ଯିବାକୁ ଦିଅ। এই সাথী ହଁ ପ୍ରିୟା। কোন তুমি মতে সত্যরে ছাড়ি চালি ଯିବ? ହେଲେ ବାବା ମୁଁ କ'ଣ ତୁମକୁ ସାରା ଜୀବନ ଛାଡ଼ିକି ଯାଉଛି? କିଛି ଦିନ ପାଇଁ ମୁଁ ଯାଉଛି। ଦେଖିବ କିଛି କମ୍ ଦିନ ଭିତରେ ତମ ରାଜ୍ୟକୁ ମୋ ବର ବିଷୟରେ ରୋଷଣୀ ବାଜା ବଜେଇ ମୁଁ ତମ ରାଜ୍ୟକୁ ଆସିବି। ହଁ ପ୍ରିୟା ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ହେବ। না সাথী না, ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ମୁହୂର୍ତ୍ତେ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଏ ପ୍ରିୟା ମୁଁ କ'ଣ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ବଞ୍ଚି ରହିପାରିବି? ମୁଁ ଯେତେ ଭଲ ପାଏ ନା ସତରେ ପ୍ରିୟା ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ କ୍ଷଣ ନ ଦେଖିଲେ ସତରେ ପାଗଳ ହେଇଯିବି। ମୋତେ ଯାହା ଜଣା ପଡ଼ୁଛି ତମ ପ୍ରେମରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାଗଳ ହେଇଯିବି। ଏ ପ୍ରିୟା ସତ କହୁଛି ପ୍ରିୟା ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଜୀବନରେ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। ସାଥୀ ପ୍ରିୟା তুমি ସତରେ ମତେ ଭୁଲି ଯିବନି ତ? ଆରେ ବାବା ମୁଁ ଜମାରୁ ତୁମକୁ ଭୁଲିବିନି, ମୋତେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ। ଏ ସାଥୀ କ'ଣ ହେଲା? ଯଦି ତୁମେ ମୋତେ ସତରେ ଭଲ ପାଉଛ ହଁ ପ୍ରିୟା ତୁମେ ମୋର ଗୋଟିଏ ଛୋଟ କଥା ରଖିବ। ତମର ଛୋଟିଆ ଗୋଟେ କଥା? ହଁ ସାଥୀ। ଠିକ ଅଛି ତୁମେ କହିଲ କାହିଁକି ରଖିବିନି, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରଖିବି। ତାହେଲେ ସାଥୀ ହଁ, ପ୍ରିୟ। ପ୍ରଥମେ ତୁମେ ମୋତେ କଥା ଦିଅ। ହେଲା ବାବା ହେଲା, ମୁଁ ତୁମକୁ କଥା ଦଉଛି ତୁମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ସେଇଆ କରିବି। এই ସାଥୀ ହଁ ପ୍ରିୟା। এই ଦେଖ ହଁ କିଛି ଦୂର ଆଗରେ ହଁ ପ୍ରିୟା। ମା ଦାର୍ଶନିକ ମନ୍ଦିର ଅଛି। ହଁ ପ୍ରିୟା। ତେଣୁ ପ୍ରିୟା ସେ ମନ୍ଦିରକୁ ଆମେ ଚାଲିଯିବା। ହଁ। ଆଉ ସେ ମାଙ୍କ ସିନ୍ଦୁର ଆଣି ତୁମେ ମୋ ମଥାରେ ବୋଲି ଦେବ। ଠିକ ଅଛି ବାବା ଠିକ ଅଛି। ତୁମକୁ ଯଦି ମୋ ଭଳିଆ ଭାବରେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ମୁଁ ତମ ମଥାରେ ନିଶ୍ଚୟ ସିନ୍ଦୁର ଭରିଦେବି। ହଁ ପ୍ରିୟା ଚାଲ ଯିବା ତାହେଲେ ମାଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ। ଯିବା ସାଥୀ। ଯିବା। ହେ ପ୍ରିୟା ଏଠି ମା ଯଶୋଙ୍କ ସିନ୍ଦୁର ଆଜି ମୋ ମାଙ୍କ ଶପଥ ରଖିବାକୁ ଅଛି ପ୍ରିୟା। ତମ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ କାହାକୁ ବିବାହ କରିବିନି। ହଁ ପ୍ରିୟା କାହାକୁ ବି ନୁହଁ। ହେଲେ ପ୍ରିୟା ଆଜି ଦିନଠାରୁ ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିନେଉଛି। ହଁ ପ୍ରିୟା ଆସ ମୁଁ ତମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଭରିଦେଉଛି।